रायगढ़ म पवित्र सावन महीना के आखिरी सोमवार म शिवालय मन म शिव भक्त मन के अब्बड़ भीड़ देखे ल मिलिस। जिहां 21 बछर ले तपस्यारत बाबा सत्यनारायण जी, जेला साक्षात देवदूत कहे जाथे, ओकर दर्शन बर उड़ीसा, मध्य प्रदेश, झारखंड आदि पड़ोसी राज्य मन ले घलो श्रद्धालु मन आए रहिन। वहीं दूसर कति रायगढ़ म एक अइसे शिवालय के भी दर्शन होइस, जेन ह महाभारत काल के बताए जावत हे। संगे संग इहां के लोगन मन के एहू मान्यता हे कि ये मंदिर म आए मात्र ले जम्मो प्रकार के बाधा ह दूर हो जथे। नमस्कार, जय जोहार। आज हमन छत्तीसगढ़ के रायगढ़ जिला के पुसौर ब्लॉक अंतर्गत ग्राम कलमी में आवे हन, जहां बहुत ही पुराना शिव जी के मंदिर हवे। अउ ये मंदिर में आज सावन सोमवार, जोन कि ई महीना, ई साल के अंतिम सोमवार हे, एमा बहुत ही भक्त मन के भीड़ लगे हवे। तो मंदिर के बारे में कुछ जानकारी लेवन। आवा, मंदिर समिति के सदस्य मन ले मिलथन। सर, आप मन के नाम? मोर नाम सुशील कुमार प्रधान हे अउ बाबा गुप्तेश्वर शिव मंदिर धर्मदा ट्रस्ट कलमी के सह सचिव हूँ। अच्छा, अच्छा, सह सचिव महोदय हैं। महोदय जी, आप मन बताहा, ये मंदिर हर कब के हे अउ यहाँ के कुछ विशेष महत्व हे का? ये मंदिर कतका पुराना हे, एला ठीक ठीक कहा जाना मुश्किल हे। बहुत पुराना मंदिर हे, पर हमर दादा दादी मन बताथे कि यहाँ बड़ा अकन हंडा खोदे बर चोर मन आके खोदत रहिन ते बांबी एक रिहिस, मतलब सांप के बिनवा। तो वहाँ ले शंकर भगवान को जो शिवलिंग अभी वर्तमान मंदिर में पूजा चलत हे, और साथ में भूषण जी और भैरव और एक ही चौखट, जो चौखट मंदिर में भी लगिस हे, वो चौखट हर खुदाई में निकलिस। ओकर बाद भगवान भोले शंकर पुसौर के संसारा गौंटिया ला सपना दे रहिन कि ते मोर बर मंदिर बनवा के। वो आके यहाँ सन 1940 में मंदिर बना के पूरा करे हे। तो सर, ये सन 1940 के मंदिर है, मान सकते हैं? हाँ, मंदिर, है ना? हाँ, मंदिर निर्माण। यहाँ जैसे पुरातत्व विभाग के कुछ अन्वेषण वगैरह होइस हे? नहीं, कोई अन्वेषण नहीं होइस हे। अगर वास्तविक में पुरातत्व विभाग यहाँ ओकर खोज करे, तो हो सकत हे एकर संबंध महाभारत काल से भी हो सकत हे, ऐसे हमर बड़े बुजुर्ग मन बताते हैं। अच्छा, अच्छा। सर, ये जगह के कोई विशेष महत्ता जेकर आप मन ला जानकारी है, ऐसे कुछ हवे? अब एकर बारे में हमर साथी बता देते हैं। अच्छा सर, आप मन के नाम? मैं प्रेम गुप्ता, ये मंदिर के संचालन करता हूँ पिछले 20 साल से लगे हुए हैं। मोला जतकी जानकारी है, यहाँ एक महत्व है, 1950 में हमारे आंचलिक गांव बड़गांव के एक मेयर आए रहिस, लोग तो जीभ काटते हैं, वो गला ला काट दे। अच्छा, अच्छा। एकर रिपोर्ट भी होए रहिस, लेकिन थानेदार आइस और देखिस वो थाने 3 दिन हो गए, लेकिन भोले भगवान की महिमा ले ओकर गले हर अपने आप जुड़ गए। ये हर एक महिमा है। अच्छा, देखो, यहाँ गला काटे के बाद भी आदमी जिंदा है और ये सब भोले बाबा के महिमा बताए जात है। और एक महिमा है, गोटिया ला, एक दिन गोटिया यहाँ के नाग सर्प ला बचाए रहिस, ओकर मुंह में टेंगनी मछली फंस गई रहिस और नाग ला छड़ाइस तो सोमनाथ गटिया कथे, तो दान दिस मंदिर ला। तो नाग देवता हर खुश होके का वरदान मांगबे कहिस, तो गोटिया हर कहिस, मोला ऐसे वरदान दे कि मोर नाम रहे यहाँ पर। तो सांप देवता हर कि तोर सीमा में कभू भी बिच्छू, सर्प, कोनो भी जहरीला सांप काटे ले यहाँ मृत्यु नहीं होही। और आज तक हमन ला जानकारी है कि कभू भी आज तक 50 साल, 60 साल हमन हो गया, हमन पूर्वज मन ला पूजत हन, कि कोनो जन यहाँ पर सांप बिच्छू काटे ले काकर मृत्यु होही। तो संगवारी हो, यहाँ हमन ला एक बहुत ही बढ़िया जानकारी मिले है कि जैसे कोई भी जहरीला सांप, बिच्छू आदि कोई भी कीट पतंग अगर कोनो ला डस देथे, काट देथे, तो ई जगह ला आके हमन आराम हो सकत हन। एकर कोई इलाज करे बर दरकार नहीं है। यहाँ के सामान्य जो स्थायी निवासी मन हैं, एमन बतात हैं कि ई जगह म किसी भी प्रकार के जहर के कोई प्रभाव नहीं हवे। और एक, धन्यवाद सर। और एक विशेषता है, बहुत विशेषता है, अभी भी आप मन देखत हो, आज भी कम से कम 10,000 दर्शक यहाँ पर पानी अर्पण कर ले हैं। पहले तो कहत रहिन, जतकी पानी डालत हे, जतकी दूध डालत हे, गंगा जल डालत हे, तो स्वयंभू शिव ला डालत हे, कहाँ जाथे वो कोनो पता नहीं पाए। भक्त मन के आस्था हे, जो हमन पानी डालत हन और भोले बाबा ले जाथे बोलके। अभी भी पता नहीं चलत हे ओकर स्रोत कहाँ हे, बोलके कोनो ला जानकारी नहीं हे। एला एक तरह से अद्भुत, अकल्पनीय और चमत्कार भी कहे जा सकत हे बंधुगण। देखा, आज आप मन भीड़ थोड़े से देखत हा अभी, इतना भीड़ होए के बावजूद आदमी पानी डालत हे तो कहाँ जाथे पानी, कैसे होथे, कोई पता नहीं चलत हे। हजारों के संख्या में यहाँ भक्त मन हैं और आदमी पानी डाले के बावजूद भी पानी के कोई पता नहीं चलत हे। कहीं ना कहीं भक्त मन के मानना हे कि भोले बाबा ये पानी ला ग्रहण करत हे, भोले बाबा भक्त मन के सेवा ला ग्रहण करत हे। धन्यवाद महोदय, आप मन हमर न्यूज़ 36 ला समय देवा। धन्यवाद। जय जोहार। आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। छत्तीसगढ़ के भुइयां में, ये उड़ीसा प्रांत हे, और छत्तीसगढ़ में गर्व की बात हे। आप मन के न्यूज़ ला भी हमर समिति वाला धन्यवाद देत हन और सरकार ले आशा करत हन कि सरकार एक नजर यहाँ देख के यहाँ के जो पृष्ठभूमि हे, यहाँ के जो कार्यक्रम चलत हे, सरकार भी सहयोग करी और जो भगवान के सबके आस्था हे, हमर चैनल के माध्यम ले सरकार तक पहुँचे, ये आशा करत हन। और हमर पूरा न्यूज़ ला, सरकार ला, हमर धर्माला ट्रस्ट की ओर ले जय जोहार करत हन। जय जोहार। तो बंधुगण, यहाँ के समिति के सदस्य मन के कहना हे कि शासन अपन अंग ले भी कुछ सहयोग करे और इस तरह से हमर छत्तीसगढ़ के पुसौर ब्लॉक के ये जगह के नाम हर छत्तीसगढ़ के, यहाँ तक कि संपूर्ण संसार के पटल पृष्ठभूमि में आवे। धन्यवाद। शंख कपाल भूषित करो, मुक्त माला धरो, देव द्वारा बुधि श्मशान निलयो, नागारि वाहन, त्रिदक्ष बलिदक्ष भुजंग नंदन, श्री शैलजा वल्लभ, पापमय हरतां विभो, त्रिवत्स श्रीकौस्तुभ गंगाधर। प्रेम से बोलो श्री गुप्तेश्वर भगवान की जय। यहाँ के सर, आप मन कुछ व्यवस्था के बारे में बताना चाहत हो? यहाँ के व्यवस्था गुप्तेश्वर मंदिर ट्रस्ट के नाम से गुप्तेश्वर एक समिति बनाए गए हे। बहुत बढ़िया समिति में कम से कम सैकड़ों गांव से आदमी मन जुड़िन हे। यहाँ जौन समिति बनथे, समिति के नाम से जाकर जैसे सेवा भावना रथे, सेवा के नाम से देथे, वो सेवा के नाम से मंदिर के लिपाई पुताई, भोग प्रसाद इत्यादि बहुत बढ़िया सुचारू रूप से चलत हे। हमर यहाँ के अध्यक्ष श्री दाता राम गुप्ता भिगोना से हे, हमन समिति में जुड़े हैं। उपाध्यक्ष श्री परमानंद प्रधान कलमी से हे। गांव हे, छोटा गांव हे, बहुत छोटा गांव हे, लेकिन गांव वाला मन के आग्रह बहुत हे मंदिर प्रति, बाहर के आदमी मन ला बुलाओ, श्रद्धा भक्ति से यहाँ जल चढ़ाओ, पूजा पाठ कराओ, तो मंदिर के प्रति बहुत विश्वास और बहुत दिनों से आदमी यहाँ जुड़े रहे और अभी अभी होते बहुत पूरा एरिया भर से, माने पुसौर ब्लॉक से, रायगढ़ जिला से यहाँ समिति में जुड़िन हे और समिति के नाम से यहाँ के कार्यकर्ता और यहाँ के श्रद्धालु समिति में विश्वासदायक हे और समिति बहुत कुछ आगे ले जाए बर करत हे। जैसे हम समिति हे, समिति के तरफ से हम निमंत्रण कार्ड के नाम वो भी अभी आने वाला है, आहे। आदमी हे और बहुत कुछ आदमी वाला वहाँ।